मां ज़वार रिजावल पियो ॻाल्हायां। इंसान हिन दुनिया में चङा कम करे पंहिंजी आकबत ठाराहे ऐं ठीक करे। इन ते शेर आहे त यादि कर यकीन सां वरण वारी राति, पुछंदे मल्क अलाह जा पोइ कहिड़ी कंदे बात। जे इहमाल हूंदा उजरा हूंदे रोशन बि महलात। किरोड़ी केई कंबंदा विया इन सोड़ीअ खां सकरात। 5 ॿारहनि 14 जी रख तन अंदर में तात। पोइ महशर में मुलाक़ात थींदई अजीब साण इजाज़ चए साईं, अजीब साण इजाज़ चए। यादि कर यकीन सां जेको आहीं कौल करे। हित खेड़े हर हराम जा ऐं वल्ला ॾेई त वरे। गाफ़िल पंहिंजे गिफ़लत में पियो नेणे निंड करे। अॻियां तोरा राबत खा थी जंहिंखां ॾील ॾरे। कम न ईंदुई कुर्ब क़रीबनि जो जंते खाधो पेट भरे। वठ कंजक करीम जी जेको रहम करे। ॿी रख हुब हुसैन जी थी जंहिंसां दिलि ठरे। पोइ प्रीत वारनि खां परे नाहे अजीब इजाज़ चए। ॿियो बि इन ते शेर आहे त यादि करे यकीन सां तूं यार रखिजी यारी। तुंदी ऐं तकबर खे ॾे धुरियों धिकारी। हेठां हीअं जे हलण में सावक थी सारी। मां कंदड़ मरी विया निमरूद जहिड़ा नारी। प्यार रख तूं पंजनि सां जे कंदा पिरी पोवारी। ईअं करण सां इजाज़ चए थींदो महशर मोचारी। पोइ कल में करारी ऐं हूंदे शाल हज़ूर में साईं, हूंदे शाल हज़ूर में।